खतरा में पड़ल बाटे कैसे बात होई मान से कैसे बात होई मान से खतरा में पड़ल बाटे कैसे होई बात बोलो अब वीडियो कॉल से करेलो महंगा रिचार्ज साल से। अरे दादा हो दादा गाँव छूटो। कैसे होई बात बोलो अब वीडियो कॉल से करेलो महंगा रिचार्ज साल से। सुनाया अंबानी करो तारो मन मानी कैसे बात होई माल से। खतरा में पड़ल बाटे सुखले जवानी सुन तोहरा ई चाल से। शुरू में फिर देके खूब परी कइलो धीरे धीरे सब काम में धासे चालू कइलो बाबू हो। शुरू में फिर देके खूब परी कइलो धीरे धीरे सब काम में धासे चालू कइलो। ले लो फसाई कुल ग्राहक के जाल से करेलो महंगा रिचार्ज सालों साल से। सुनाया अंबानी करो तारो मना मानी कैसे बात होई माल से। खतरा में पड़ल बाटे सुखले जवानी सुन तोहरा ई चाल से। खतरा में पड़ल बाटे कैसे बात होई मान से कैसे बात होई मान से खतरा में पड़ल बाटे पढ़े वाला लड़का हई बेची गेहूं चाउर बाकी तोहार रोहन हो खल जाता बाउर। पढ़े वाला लड़का हई बेची गेहूं चाउर बाकी तोहार रोहन हो खल जाता बाउर। जियो हटा के लाई BSNL कार्ड से करेलो महंगा रिचार्ज सालों साल से। सुनाया अंबानी करो तारो मना मानी कैसे बात होई माल से। खतरा में पड़ल बाटे सुखले जवानी सुन तोहरा ई चाल से।